पटना से पाकिस्तान मूवी जौन की अपने समय के बहुत बड़ा ब्लॉकबस्टर मूवी रहे, जेकरा में हमनी के दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे दिखाई देले रहन लोग। और अब ई मूवी के सीक्वल आवे वाला बा, यानी कि पटना से पाकिस्तान 2। ई मूवी के हाइप तबे से बढ़े लगलक जब से ई मूवी के स्टार कास्ट के अनाउंसमेंट भइलक, जेकरा में लीड रोल में हमनी के दिनेश लाल यादव निरहुआ दिखाई दिहन और कैमियो करत हमनी के रवि किशन और पवन सिंह ई मूवी में दिखाई दिहन लोग। और भी बहुत सारा कलाकार ई मूवी में काम करत हमनी के दिखाई दिहन, जैसे कि सुनील सिंह, संजय पांडे, मनोज टाइगर जैसन बेहतरीन कलाकार में काम करत दिखाई दिहन। हीरोइन के बात करी तो एमे हमनी के श्वेता मेहरा और भी एगो हीरोइन बाड़ी जेकर हमारा अभी नाम पता नहीं खे। मूवी के टीजर के बात करी तो अनुमान लगावल जाता कि मूवी के टीजर 15 अगस्त के ही रिलीज होखी, या फिर पोस्टर वगैरह कोनो प्रमोशनल मटेरियल 15 अगस्त के मूवी से रिलेटेड रिलीज होखी। मूवी के तो शूटिंग पूरा तरह से कंप्लीट बाटे और मूवी फुल्ली एकदम देशभक्ति टाइप के मूवी होखे वाला बिया। मूवी के डायरेक्ट कइले बारन अनंजय रघुराज और प्रोड्यूस कइले बारन प्रेम राय। भोजपुरी सिनेमा के तो अभी हालत तो लोग जानते ही बार लोग कि कितना खराब चलता, और ऐसन में अगर 3 गो हीरो साथ में एक ही फिल्म में दिखाई दिहन लोग तो शायद फैंस लोग एकत्रित होके और फिल्म के सिनेमा घर देखे जाए, ताकि भोजपुरी मूवी भी धीरे धीरे अपन पीक पकड़े। बाकी ऐसे वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो। मिला तानी नेक्स्ट वीडियो में।